मर गया। अर वा बेचारी रोवै। अर रोती रोती न्यू करी, हाय, 50,000 का एलसीडी भी ल्याया था, कौन देखेगा? तो देवर न्यू करया, मैं रहा भाभी। हाँ, मैं देख ली। फिर बोली, हाय, इब 1.5 लाख की मोटरसाइकिल ल्याया था, कौन चलावेगा? मैं रहा भाभी। हाँ। फिर वा बोली, हाय, ये सारा चीज जोड़न में घर का सामान है, 4 लाख का कर्जा कर गया। हाँ। न्यू बोल्या, फिर तेरे भाई भतीजे भी तो होंगे। हाँ, वे कर देंगे। कारण तो ये तो था। हाँ। भाई भतीजे भी तो होंगे। न्यू बोला, सारा कर्जा मैं क्यों करो तू? हाँ। लेगा। हाँ तो बे, एक ट्रेन में चार जने बैठे, अर टिकट कोनी ले रहे। टीटी आ गया, बोला, टिकट दिखाओ भाई। अर बे वो जो टीटी था ना, उसका कोट उसने जब सिमाया था। अर मैं देख कर न्यू बोले, अरे कोट बड़ा बढ़िया लग गया तेरा। बोले, हाँ। बोले, इब्बे सिमाया है? बोले, हाँ, इब्बे सिमाया है। तब बोला, ला सिगरेट पी ले, पाछे कर लिए टिकट तै चेक, यू तो सारे दिन का काम है चेक करने का। और उस डब्बे में बे एक का सिगरेट, वा डब्बी पकड़ा दी उसने। तो उस टीटी ने वा सिगरेट ला कर वा डब्बी बाहर फेंक दी। हाँ। तो पी प्या के सिगरेट, और फिर न्यू बोला, ला भाई, कर दे थारी टिकट चेक। बोला, वा डब्बी कित है? बोला, वा तो मैंने फेंक दी। फिर बोला, टिकट तो उस समय थी। हाँ। तो बोला, इब हम के करा? बोला, चलो कोई बात नहीं, थाम न्यू करो, जड़े तक मेरी ड्यूटी है ना, उड़े तक थाम चिंता ना करो, मेरी जिम्मेवारी है, मैं ले चलूंगा। उड़े लग ठंडे प्यांदा बे, आप ले गया। हाँ, सिगरेट भी तो प्याई थी। हाँ, ला दिया दिमाग पे। ला लिया दिमाग। हाँ। और हाँ। अच्छा बेबे, एक कहना ब्याह था, और पहला ब्याह में सब ने, सारे घर क्यां ने बुलाया करदे, आ जाओ भाई, यू काम करा दो, यू काम करा दो। तो कढ़ाई चढ़ाण खातर वा भट्ठी खोदनी थी, तो खड्डा खोदण खातर बुला लिए। सारे इकट्ठे हो गए। तो एक बोला, देख भाई, साल भर पहले तो तेरा बळद मरया था, जब मन्ने खदुआया। 6 महीना पहले तेरी भैंस मरी थी, जब मन्ने खदुआया। 3 महीना पहले थारे एक छोटा सा छोरा मरया था, जब मन्ने खदुआया। इब तो भाई मन्ने टेम सै नहीं, फिर थारा मरण खरण का टेम आवे तो फिर बता दियो, फिर खुदा दूंगा। इसे मजाक भी उठ जाते जब। आए, एक गया फूल लेके, गढ़ गंगा पर फूल लेके गया, और उधर वो पंडे बैठे रहे हैं, इतने दे दे, इतने दे दे। न्यू बोला, अगले गेड़ा आऊंगा जब फिर दे दे। हाँ, आगे का और न्योता दिया है कि वो फेर मरेगा जब फेर आऊंगा ना, जब दे जाएगा। कोई नहीं लिखा था। बेटा, आज मेरा खसकी सी, आज तू चला जा बाबू, मन्ने बोलना तो ना आवे। न्यू बोला, रे बोलना के है, जो लोग कह रहे हो, तू कह दिए। हाँ। और राम न्यू कह रहे थे, अक बड़ा गंदा था माणस, और मर गया तो रांड कट्टी। हाँ। ये तो खरड़ पर जाकर न्यू लाग गया कहण, हाँ। बतलाण लाग गया, हाँ। अरे बोले, गंदा था और कट्टी रांड। वो उनके घर के आए उलाहना लेके, हाँ। बोला, थारा छोरा गलत बोल्या, हाँ। खरड़ पर बैठ के मेरे बाबू ने बोला, गंदा था अर कट्टी रांड। हाँ। न्यू बोला, कोई बात ना, आगे मैं आ जाया करूंगा। एक बाणिया था, अर बे उसका किसे गेल लड़ाई होगी पड़ोस में, अर बाणिया बेचारा नरम हो है, उन्ने भाजदे ने कुआड़ बेड़ लिए। तो दूसरा बोला, कुआड़ क्यों बेड़ा है? बोला, बेड़ने खातर तो लुआ रखे हैं। हाँ। अर बे वो पड़ोसी की छोरी भाज रही थी। हाँ। अर बाणिया के कहा है, तू म्हारे गेल लड़ा, अपने आदमी तो गिण ले, काल कितने थे, आज कितने हैं। ठीक कहता। हाँ, सही कहता। म्हारे सब क्यों हुआ है? अरे बेबे, हाँ। एक का ए बाणिया, वो बात कह देगा। और एक का घर सूध ना कवे। हाँ। एक का घर बेबे शमशाना धोरे था। और उसने शमशाना पे कब्जा कर लिया। तो गांव के सारे लोग इकट्ठे हो गए, भाई तने शमशान पे कब्जा क्यों करया? न्यू बोला, भाई बात इसी है, रोज तो लोग मरते नहीं, महीना में एक दो मरे है, उनने तो यू बतेरा है, और बाकी सारा गांव मरा तो मेरे खेत में फूक लियो। हाँ, सही कह दीजिए ना, और क्या। बाणिया डरे भी गा और कह भी जागा। कह जागा। लॉकडाउन लग गया ना जब, यो लॉकडाउन लग गया, सबके काम बंद हो गए। हाँ। और म्हारे पड़ोस में एक रवा है सांदल का, और वो सै माख तक आना बड़ा। सब न्यू कह बता, के रहा होगा दुनिया का, के रहा होगा दुनिया का। बोला, मैं तो भाई एक कति आज नया व्यापार सोच के आया हूँ। जो बोला, कद्दे बंद नहीं हुआ है। और ईब और घणा चलेगा। बोला, क्या है? ना, मैं तो अर्थिया की दुकान करूंगा। अर्थिया की दुकान करेगा। बोला, लॉकडाउन में मरने तो बंद होने नहीं। आए ओए, काम कर दिया फिर तो न तो। बोला, एक की लुगाई है ना, उरे नै ले माड़ी, एक की लुगाई है ना, घणी कली आ रही थी, और वो अपना घरां चली गई, और घरां जाके फोन पे भी लड़न लाग रही। वो न्यू बोला, तन्ने घरां छोड़ आया, इब तो पैंडा छोड़ दे, इब क्यों लड़ा है? न्यू बोली ना, कोरोना में वर्क फ्रॉम होम दे दिया। घर ते लड़ाई करनी। घर ते करनी है। हाँ। अपना यूट्यूब पे चालो। यूट्यूब पे चालो। अरे बहनी, एक आदमी, ए, चलो, ए, रुक जा, एक आदमी था बे, वो घर आया बेचारा, और अपनी बहू ने न्यू बोला, ले एक गिलास पानी का दिए। वो नाट गई बे, और उसका छो उठ रहा था, उन्ने एक थप्पड़ मार दिया। वो थप्पड़ मार दे, अपने पीर चली गई। पीर जाकर बताए बे, वहाँ छो में भी पंचायत लेकर आ गए। वहाँ कने पूछण लगे, भाई तन्ने क्यों मारा? बोला, या बात तो मैं पाछे बताऊंगा, पहला मन्ने न्यू बता दो, यू पैंडा दूर था को पीर दूर था, जड़े वा गई। सही बात है। एक गिलास पानी दे दे, एक गिलास पानी दे दे हो। आ थोड़ा पीर भाजण की क्या जरूरत थी? बात तो सही कही। और सुनीता, एक तो पीर लवा है, पैंडा तो दूर है। जब तो कोमला पहला मन्ने न्यू बताओ। और सही तो है। पहले नहीं कहा करते, घर के दूर पड़ोसी नेड़े। ये बाणिया इसी बात कह देगा, माणस काली भी नहीं मानना। हाँ। और वा बात सही भी हो जा। बाणी वा हिजड़ी बैठी थी उसके बारे में। हाँ। हिजड़ी, ओ लोग होंदा लुगाई। और बाणिया आया, बाणिया स्याणा था। न्यू तो कही नहीं, अक भाई क्यों बैठा है? न्यू बोला, अड़े क्यों बैठी है? उठ खड़्या हो, चाली जा। हाँ। खड़्या हो भी कह दी, हाँ, चली जा भी कह दी। हाँ, और? हाँ, मैं कहा, हाँ, स्याणा हो है ये तो। एक बेबे खागड़ छोड़ रख्या था, और वो सिंगा माटी ठा रहा, और कोई आ जावन डंडा लेकर, जब आगा गोले। हाँ, तो किसी ने कह दिया, बोला, रे, हूँ तो तू खागड़ छोड़ रख्या। और को डंडा लेकर आ जा, जब तू आगा गोले है। हाँ, बोला, सूं तो खागड़, फिर बाणिया का छोड़्या होया हूँ। नरम हूँ। हाँ, नरम है। हाँ। अतः बाणिया तो नरम हुआ है।